नाज़रीन, जमाल शाह में पीटीआई अगवान हलीम आदिल शेख की ज़ियादतिन खिलाफ चोखिया बिरादरी जे माण्हुनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। उन हवाले सां ॾिसूं था अली गुल महर जी हे रिपोर्ट। बिरादरी के सरदार ते पीटीआई अगवान हलीम आदिल शेख पारां गलत लफ़्ज़ इस्तेमाल करने के खिलाफ जोखिया बिरादरी प्रेस क्लब जमाल शेख एहतजाजी मुज़ाहिरो कयो। वधीक उन एहतजाज करण खां पुछंदासीं वधीक हिन जो छा चवणु आहे। हलीम आदिल शेख उन असांजे मोज़ सरदार जाम अब्दुल करीम बिजार जे शान में गुस्ताखी कई आहे। असां सॼे जोखिया क़ौम खे उन ललकारियो आहे। असां हिन एहतजाज जे ज़रिए उन बेलगाम घोड़े खे ॿुधाइणु चाहियूं था त जोखिया असीं हिकु अज़ीम कबीलो आहियूं ऐं सिंध में रहंदड़ 5000 साल खां वठी असांजी क़ौम पुराणी आहे। PS 88 ते हलीम आदिल शेख चढ़ाई करे असांजे जाम सरदार अब्दुल करीम खे घटि वधि ॻाल्हायो आहे। उन लाइ असां मुज़म्मत था कयूं। PS 88 ज़िमनी चूंड दौरान उते कुछ को मसलो थियो आहे। उन खां पोइ हलीम आदिल शेख असांजे क़ौमी सरदार जाम अब्दुल करीम जो खिलाफ़ ऐं जोखिया बिरादरी के खिलाफ़ गुथा लफ़्ज़ ॻाल्हाया आहिनि। असां सॼी सिंध में अॼु एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। असां हलीम आदिल शेख सां मुतालबो था कयूं त तूं हीअ जेके गुफ़्ता कया आहिनि इन जी माज़रत कर, असांजे सरदार खां माफ़ी वठिजे, न त सॼी सिंध में असां एहतजाज कंदासूं। गुथा लफ़्ज़ ॻाल्हाया आहिनि। आदिल शेख तुंहिंजो कमु आहे उन खां माफ़ी वठणु, जेकर माफ़ी न वरिती त हीअ सिंध त छा पर पूरे पाकिस्तान में असीं एहतजाज जो दाइरो वधाईंदासीं ऐं जिथां तूं गुज़रंदे उतां तुंहिंजे मथां लानतुनि जो वसकारो थींदो। जे ख़बर शेर खे न घटि वधि ॻाल्हायो आहे, असांखे तमामु ॾुख आहे। हाणे महिरबानी करे आख़िरी हल हीअं आहे त कहिड़ी हालत में हुन खां माफ़ी वठे। तव्हां एहतजाज कंदड़ जूं ॻाल्हियूं ॿुधूं। जोखिया बिरादरी जे माण्हुनि जो चवणु आहे त असांजे सरदार ते पीटीआई अगवान ग़लति लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि। जेसि ताईं पीटीआई अगवान हलीम आदिल शेख गिरफ़्तार न थींदो या असां जोखिया बिरादरी खे माफ़ी न वठंदो, तेसिताईं अॼु असां प्रेस क्लब जमाल शेख एहतजाज कयो आहे, पर पूरी सिंध में एहतजाज कंदासीं। कैमरामैन अमजद उन्नड़ सां गॾु अली गुल महर, मेरान टीवी।